बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह के नाम तै शुरू जो बहुते मेहरबान, घणाए रहम करण आला। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आले मुहम्मद। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू। पुरअमन राहें यूट्यूब चैनल के साथ आपका भाई अली हसन मीर मलक। तलहा बिन उबैद रज़ी अल्लाह अन्हु बयान करें हैं, अहले नजद म्ह को एक परेशान हाल बिखरे बाळां आला शख्स आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत में आया। हम उसकी आवाज़ की गुनगुनाहट सुणन ला रहे थे, लेकिन हम उसकी बात नहीं समझण ला रहे थे। हत्ता के वो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के करीब हो गया और इस्लाम के मुतल्लिक पूछण लग गया। तो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, दिन रात में पांच नमाज फ़र्ज हैं। उसने अर्ज़ करया कि इनके अलावा भी कोई चीज़ मेरे पर फ़र्ज है? आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, नहीं, मगर यो कि तू नफल पढ़ लेवा। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, और माह रमज़ान के रोज़े। उसने पूछा कि इसके अलावा भी मेरे पर कोई चीज़ लाजिम है? आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, नहीं, इल्ला ये कि तू नफली रोज़े रख लेवा। रावी बयान करा, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उसतै ज़कात के मुतल्लिक कह्या तो उसने कह्या कि इसके अलावा भी कोई चीज़ मेरे पर फ़र्ज है? तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, नहीं, इल्ला ये कि तू नफली सदका करा। वो आदमी यो कहंदा होया चला गया, अल्लाह की कसम, मैं इसमें किसे किस्म की कमी बेशी नहीं करूँगा। तो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, अगर इसने सच कहा तो यो कामयाब हो।